ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि ज्ञान कुमार महर्जन। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। संविधान संशोधनया सवालय् सत्तापक्षया नेतात हथाय् चाल। प्रमुख प्रतिपक्षी एमालेया नेतात हथाय् धाःसा मचाः। संविधान संशोधन मयासें सेना परिचालन यानाः चुनाव यात धाःसा गुगुं नं हालतय् असफल यायेगु संघीय गठबन्धन नापं मधेसी मोर्चाया नेता रामनरेश रायया ख्याच्वः। मोहनीया झ्वलय् येँया मरु गनेद्यःया जात्रा बुधबाः तःजिक क्वचाल। ख्वपय् ग्यानापुगु नापं अजू चायापुगु खःम्ये जात्रा नं क्वचाल। आः पूवंक समाचार। नेकपा माओवादी केन्द्रया नेता हरिबोल गजुरेलं संविधान संशोधनया निंतिं प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रमुख प्रतिपक्षी दल एमालेया शीर्ष नेतात नाप अनौपचारिक छलफल यानादीगु खँ कनादीगु दु। बुधबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवासें नेता गजुरेलं संविधान संशोधन आःया निंतिं अनिवार्य आवश्यक जूगु उल्लेख यानादिल। संविधानयात दक्वसिनं स्वीकार्य यायेगु निंतिं नं संशोधनया निंतिं एमाले व राप्रपा नेपालयात नं विश्वासय् कायेमाः धयादिल। वय्कलं सरकारं संशोधनया निंतिं व्यापक गृहकार्य यानाच्वंगु दु धयादिसें आः स्वन्ति नखः धुंकाः व छठ पर्व सिबें न्ह्यः संशोधन प्रस्ताव यंकी धयादिल। अहिले पछिल्ला दिनहरूमा खास गरी एउटा सहज वातावरण बन्दै गइरहेको छ र यो दसैँ अगाडि नै संविधान संशोधनको प्रस्ताव अगाडि सार्ने भन्ने जुन एउटा छलफल भइरहेको थियो, सम्भव हुन सकेन। मलाई चाहिँ अब दसैँपछि लगत्तै अब 30 गतेबाट फेरि संसदको अधिवेशन सुरु हुन्छ। अथे हे नेपाली कांग्रेसया प्रमुख सचेतक चिनकाजी श्रेष्ठं संविधान संशोधनया निंतिं दुई तिहाइ थ्यंकेगु नामय् कांग्रेसं संघीयता, धर्मनिरपेक्षता व गणतन्त्रय् सुं नापं नं सम्झौता याइ मखु धयादिल। समय सापेक्ष रूपमा देश काल परिस्थिति अनुसार संविधान संशोधन हुन सक्छ। संविधान संशोधन भन्ने चाहिँ नहुने भन्ने कुरा आउँदै आउँदैन। नभए त संविधानमा दुई तिहाइले संविधान संशोधन गर्न सकिन्छ भनेर किन प्रावधान राख्यो? संविधान संशोधन चाहिँ परिस्थिति अनुसार, समय अनुसार, जनताको माग अनुसार संविधान संशोधन हुनै पर्छ, हुँदै जान्छ। त्यो चाहिँ एकदमै शाश्वत सत्य हो। साक्षात्कार ज्याझ्वलय् नेकपा एमालेया उपाध्यक्ष युवराज ज्ञवालीं संविधान कार्यान्वयनया निंतिं थःपिनिगु पार्टी गम्भीर जूगु उल्लेख यासें आः संविधान संशोधन यायेगु ई हे मखु धकाः जिकिर यानादिल। वय्कलं संविधान संशोधन छु छु विषयसं यायेगु खः धकाः न्ह्यःने हये मफु धकाः द्वपं बियादिल। ज्ञवालीं संविधान संशोधनया विषयसं अलमल जुयाः संविधान कार्यान्वयनय् हे लिबाये फु धकाः च्यूताः प्वंकादिल। हामी के जवाफ दिन्छौँ? हामी राप्रपा नेपाललाई के जवाफ दिन्छौँ? राष्ट्रिय जनमोर्चालाई के जवाफ दिन्छौँ? नेकपा मालेलाई हामी के जवाफ दिन्छौँ? नेपाल मजदुर किसान पार्टीका थुप्रो थुप्रो कुरामा मतभेद। उहाँहरूलाई हामी के जवाफ दिन्छौँ? हामीले यसो भन्न सक्छौँ कि तपाईँहरूका कुनै पनि कुरा हामी मान्दैनौँ, मधेस केन्द्रित दलका कुरा मात्रै हामी मान्छौँ, के हामी यसो गर्न सक्छौँ? संघीय गठबन्धन नाप मधेसी मोर्चाया नेता रामनरेश रायनं संविधान संशोधन मयासें नेताया भरय् जबरजस्ती चुनाव यात धाःसा थःपिन्सं गुगुं नं हालतय् सफल याके बी मखु धकाः ख्याच्वः बियादीगु दु। बुधबाः येँय् ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् नवासें रायनं संविधान संशोधन वा पुनर्लेखन मजूतले हे थःपिन्सं गुगुं नं हालतय् चुनाव याके बीगु जुइ मखु धकाः ख्याच्वः बियादीगु खः। पुलांम्ह जुजु ज्ञानेन्द्रया शैलीं चुनाव यायेत स्वल धाःसा गुगुं नं हालतय् सफल याके बीगु जुइ मखु धकाः धयादिल। वय्कलं यदि चुनाव जबरजस्ती यात धाःसा मुलुक दुर्घटनापाखे वनी धकाः ख्याच्वः तकं बियादिल। वय्कलं संविधानं संविधानय् दुगु विभेदयात चीकेत व मधेसी जनजाति, थारु, आदिवासी, मुस्लिम, मिसापिं लगायत अल्पसंख्यकतय्गु अधिकार सुनिश्चित यायेगु निंतिं थःपिं खुला न्ह्यःनिसें संघर्ष याना वयाच्वनागु खः धकाः धयादिल। आः थःपिनिगु लडाइँ निरन्तर रूपं जारी जुयाच्वंगु नं धयादीगु दु। संविधान सभालाई प्रहरीको ब्यारेक बनाइएर जुन संविधान जारी गर्‍यो, यस्तै स्थानीय निकायको निर्वाचन सेनाको ब्यारेकमा यदि निर्वाचन गराउँछ भने त्यो सम्भव छ? त्यस्तै गराएको थियो राजा ज्ञानेन्द्रले। यदि त्यस्तै निर्वाचन गराउने हो, हामीलाई केही भन्नु छैन, तर त्यो दिन पनि हामीहरू हेर्छौँ कि कस्तो स्थानीय निकायको निर्वाचन हुन्छ। दशैं बिदाया दुने जक हे हेलो सरकारय् 94गू उजुरी लाःगु दु। प्रधानमन्त्री नाप मन्त्री परिषद ज्याकूपाखें बुधबाः सिंहदरबारय् पत्रकार सम्मेलन यासें असोज 22 गतेनिसें 26 गते तकया दुने 94गू उजुरी लाःगु जानकारी ब्यूगु दु। दशैंया बिदाय् सर्वसाधारणयात लाइगु मर्काया लिसें ज्यामछिनिगुयात सुनुवाइ यानाः तत्काल राहत बीत बिदाया इलय् सरकारं ज्या याःगु प्रधानमन्त्री नाप मन्त्री परिषदया ज्याकूया प्रवक्ता दामोदर रेग्मीं जानकारी बियादीगु दु। तत्काल सुनुवाइ यानाः समस्यायात सम्बन्धित निकायसं थ्यंकाः तत्काल कार्यान्वयनया निंतिं निर्देशन बीगु ज्या जूगु दु धकाः धयादिल। हेलो सरकारया धापू कथं असोज 1 गतेनिसें 26 गते तक दुने 14,444गू उजुरी लाःगु खःसा 547गू फर्छ्योट जूगु दु। राप्रपा नेपालया प्रमुख सचेतक दिलनाथ गिरिं संवैधानिक लँपुपाखें संविधान संशोधनया प्रस्ताव वल धाःसा थःपिनिगु पार्टीपाखें ब्वति कायेगु जुइ धकाः स्पष्ट यानादीगु दु। बुधबाः येँ ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वलय् गिरिं अथे धयादीगु खः। वय्कलं संविधान संशोधन याये हे मज्यू धइगु पक्षय् थःपिं मदु धयादिसें संवैधानिक लँपुपाखें वइगु प्रस्तावय् सहभागी जुइगु जुइ धयादिल। अय्नं आः तक सत्तापक्षं संविधान संशोधनया निंतिं थःपिनिगु दलतलिसे छुं नं कथंया सहलह ब्याकेगु ज्या याःगु मदुनि धकाः वय्कलं द्वपं बियादिल। थःपिनिगु एजेन्डाय् नं गम्भीर जुयाः सहलह ब्याकेमाः धकाः वय्कलं धयादिल। सांसद गिरिं संविधान कार्यान्वयनया निंतिं थःपिनिगु पार्टी गम्भीर दु धकाः तकं धयादिल। जहिलेसम्म हाम्रो हैसियत स्थापित हुँदैन सदनमा, दुई तिहाई बहुमत जबसम्म हामीले कायम गर्दैनौँ, त्यस बेलासम्म हामी यसलाई आलोचनात्मक रूपमा समर्थन गर्छौँ। किनभने जनता, 94 प्रतिशत जनता यो हिन्दू राष्ट्रको मान्यतामा विश्वास गर्छन् र हिन्दुत्वप्रति चाहिँ पूर्ण रूपमा चाहिँ एक अर्काले चाहिँ आस्थाको केन्द्रको रूपमा रहेको हुँदाखेरि हामी गलत ढङ्गबाट, उत्ताउलो तरिकाबाट संविधान संशोधन गर्ने बाटोमा हामी छैनौँ। मोहनीया इलय् सुनसान जूगु स्वनिगलय् बुधबारनिसें बुलुं बुलुं चहलपहल सुरु जुया वःगु दु। दशैं नखः हनेगु निंतिं थःथितिपिन्थाय् वनाः सिन्हः तीत वनीपिनिगु चहलपहल अप्वया वःगु दु। सवारी साधन मेमेगु दिनय् सिबें अप्वः सञ्चालन जूगु दु। माक्व गाडी मदयाः गुलिं गुलिं मनूत धाःसा न्यासि हे वनाः थःगु गन्तव्यय् थ्यंकः वंगु दु। मदय्कं मगाःगु सामानया पसःत चाय्कूगु दु। सतकय् मनूत उखेथुखे जुइपिं झन झन अप्वया वंगु दु। मोहनीया इलय् अष्टमी, नवमी व दशमीया दिनया तुलनाय् बुधबाः अप्वया वःगु दु। झापाया बिर्तामोडया पश्चिम काँटाय् बुधबाः सुथय् जूगु दुर्घटनाय् लानाः 60म्ह मनूत घाःपाः जूगु दु। विपरीत दिशापाखे वयाच्वंगु ना 1 ख 1898 व ना 1 ख 6561 नम्बरया यात्रुवाहक बस ठक्कर नयाः दुर्घटना जूगु खः। प्रहरीं ब्यूगु जानकारी कथं दुर्घटनाय् लानाः घाःपाः जूपिन्त स्थानीय बीएनसी अस्पतालय् वासः यायेगु ज्या याःगु दु। यात्रुवाहक बस दुर्घटनाय् लानाः मिसापिं, मचानिसें ल्यासे ल्याय्म्हपिं तकं घाःपाः जूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। मोहनीया झ्वलय् येँया मरु गनेद्यःया जात्रा बुधबाः तःजिक क्वचाल। व ख्वपय् ग्यानापुगु नापं अजू चायापुगु खः म्ये जात्रा नं क्वचाल। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। मोहनी नखःया इलय् नेवाःतय्सं थीथी कथंया जात्रा याना वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् येँ तसकं महत्त्वपूर्णम्ह द्यः कथं नालातःम्ह मरु गनेद्यःया जात्रा जूगु दु। थुगु जात्रा मोहनी नखःया 9छि भ्वय् अष्टमी खुन्हु द्यःछेँय् नं मूर्ति पिकयाः मरु, ग्वाछेँ, मुगः गल्ली, वछेँ, न्हूसतक, फसिक्यब, वंगः, न्यत, चसांद्वः लगायत चाःहिके धुंकाः गमय् तयेगु याइ। अथे हे दशमी खुन्हु बहनी मरु गनेद्यःयात द्यःगमं जात्रा यानाः मरु, दफ्तर, न्यू रोड, लुँहिति, गणबाहा, लगं, न्हूगः, चिकंमुगः जुयाः मरुय् यंकाः जात्रा क्वचाय्कूगु खः। अथे हे बुधबाः एकादशी खुन्हु सुथंनिसें मरु ध्वाखा, प्याफः, यतखा, न्यत, क्षेत्रपाटी, असं, किलागः, मखं जुयाः मरु गनेद्यःया छेँय् यंकाः क्वचाय्कूगु खः। न्हापा न्हापा राज्य स्तरं हनातःम्ह मरु गनेद्यः ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णम्ह द्यः कथं नालातःगु दु। बसन्तपुर लागाय् गजू मदुगु देगः मरु गनेद्यःया जात्रायात तसकं महत्त्व बियातःगु दु। मोहनीया झ्वलय् स्वनिगःया आदिवासीतय्सं चालंखुनया दिनय् पायः पिकाइगु चलन दु। मनू हे द्यः जुयाः दिगि दिगि खानाः पिकाइगु पायः जात्रा धइगु नेवाःतय्गु मौलिक जात्रा खः। मोहनीया झ्वलय् अष्टमी 9छि भ्वय् थापं यायेगु दिनय् स्वनीगु पायः ल्वाभःयात नवमी खुन्हु पुजा यानाः दशमी खुन्हु उगु पायः ज्वनाः पिहां वइगु जात्रा धइगु हे पायः जात्रा खः। थ्व हे झ्वलय् येँया यतखा, तेबाहा, वटु, क्वहिति नापं थीथी लागाय् अथे पायः पिकायेगु ज्या जूगु दु। जात्राया झ्वलय् मखमल कापः नापं द्यःपिनिगु हे वसः पुनाः खड्ग ज्वनाः मनू हे दिगि दिगि खानाः पिहां वइगु जात्रा धइगु हे पायः जात्रा खः। अथे पायः पिकायेगु ज्या थ्यंमथ्यं 1-1 घण्टा लिपा पायः पिकायेगु याइ। अथे हे पायः ज्वनाः वःम्ह मनुखं ज्वन धाःसा खड्ग अर्थात् पां पाली धइगु जनविश्वास दु। जात्रा क्वचाय्केगु झ्वलय् पायः ज्वनाः वःपिन्सं भुयुफसि तकं पालेगु ज्या याःगु खः। पायः पिकायेगुयात मूल रूपं प्रतिरक्षाया निंतिं न्हापा न्हापा सैनिक अभ्यास याइगु धइपिं नं मदुगु मखु। न्ह्यागु हे जूसां, दच्छिया छकः जूसां थःपिनिगु जीवनय् मदय्कं मगाःगु ल्वाभःयात नं पुजा यायेगु व हे ल्वाभः छ्यलेगु कथं पायः ज्वनाः पिहां वयेगु, अले जीवनय् प्रयोग यायेगु कथंया व्यावहारिक व नेवाःतय्गु मौलिक दर्शन ज्वनाच्वंगु दु। न्हापां न्हापां थ्व आदिवासीतय्, थ्व आदिवासीतय्सं चाहिँ थन च्वंपिं आदिवासीतय्सं छगू गणराज्य खः न्हापा थ्व। आः थ्व त्वाःत्वाः धकाः गुगु दु, उबलय् अन छगू छगू गण खः, अन चाहिँ गणय् दुने चाहिँ गणराज्य दुने अन चाहिँ दक्व व्यवस्था मिले जुइ, जुन नायः धकाः गुगु खः कि अन दक्व आइमजु थें जुइम्ह, मखु ला। कजि व गु गणराज्य जुयाच्वंगु खः, उबलय् छगू चाहिँ खः, व गणराज्य छुं नं सांस्कृतिक चिजत, अले उबलय् चाहिँ शक्ति प्रदर्शन छु। जिमि आः गण गण जुइक ल्वापु जुइ फु। अय्जूबलय् अब शक्ति प्रदर्शनया हिसाबं द्यःया गुण नं वइगु खः। मोहनी नखःया झ्वलय् नेवाःतय्सं थीथी कथंया जात्रा याना वयाच्वंगु दु। थ्व हे झ्वलय् ख्वपय् अजू चायापुगु व ग्यानापुसे च्वंगु जात्रा याइगु चलन दु। मोहनी नखःया नवमी चान्हय् ख्वपय् खःम्ये जात्रा याइगु चलन दु। धार्मिक नापं सांस्कृतिक दृष्टिं महत्त्वपूर्ण कथं नालातःगु खःम्येयात हयाः ख्वपय् नवदुर्गा द्यःयाथाय् चिना तइगु चलन दु। अले खःम्येयात तान्त्रिक कथं पुजाआजा याइगु चलन दु। लिपा म्येया म्हय् अबिर इलेगु याइ। अनं लिपा भक्तजनतपाखें म्येयात लित्तुलिना यंकीगु खः। द्यःछेँनिसें लित्तुलिना यंकाः च्याम्ह सिमा ब्रह्मायणी द्यःयाथाय् थ्यंकाः द्यःयात लःल्हाइगु चलन दु। खःम्ये लिना यंकीगु इलय् जवंखवं सुकुन्दा च्याकाः खःम्ये नाप नाप ब्वाँय् वनेगु याइ। उगु इलय् छगू कथं ग्यानापुसे च्वंक जात्रा जुयाच्वनी। द्वलंद्वःम्ह मनूतय्गु दथुइ तान्त्रिक विधि कथं ब्रह्मायणी खःम्येया वध याइगु चलन दु। अले व हे खःम्येया ला छकू छकू कायेगु निंतिं तसकं हुल जुइ। उगु ला धइगु लक्ष्मी पुजा खुन्हु गुंगू थनेमाःगु जनधारणा दु। नवमीया चान्हय्निसें दशमी अर्थात् चालंया सुथय् तकया दुने जात्रा जुइ। चालं खुन्हु ब्रह्मायणी द्यःयाथाय् यक्व हे भक्तजनत उपस्थित जुइ। अनं दाखः थायेगु नापं थीथी कथंया बाजं तकं थायेगु ज्या याइ। बुधबाः यल जिल्ला दुने नेवाः बस्ती थेच्वय् पिसि वनेगु पर्व क्वचाय्कूगु दु। लच्छि तक बहनी बहनी थेच्वया थीथी देगः व शक्तिपीठय् मत बियाः पीथय् वनेगु चलन दु। अथे पीथय् वनेगु झ्वलय् बुधबाः दकलय् लिपांगु ज्याझ्वः कथं न्हिनय् पीथय् वनेगु खः। थीथी नेवाः बाजं थानाः अथे पिसि वनेगु चलन दु। मचांनिसें ल्यासे ल्याय्म्हपिं नाप ज्याथ जिथिपिं तकं नेवाः पहःया वसः पुनाः वनेगु खः। लच्छि तक बहनी बहनी वनेगु जूसां नं क्वचाय्केगु दिनय् धाःसा न्हिनय् हे वनेगु याइ। नेवाःतय्गु जीवन्त संस्कृतिया रूपय् थेच्वय् हना वयाच्वंगु थुगु पर्व लिपांगु इलय् वयाः यक्व हे म्हो जुया वनाच्वंगु दु। थुगु पर्वया झ्वलय् दकलय् न्हापां थेच्वया पीथय् वनाः पुजा याइगु खः। अनं लिपा पीथय् हे च्वनाः समय्बजि नयाः थेच्व देय्या थीथी देगलय् मत बियाः उगु पर्व न्यायेकीगु खः। पर्व क्वचाये धुंकाः भ्वय् तकं नइगु चलन दु। मोहनीया झ्वलय् येँया थंबहिलय् पाया जात्रा पिकाःगु दु। दशमीया दिं खुन्हु मोहनी छेँय् तयातःगु 32 पु खड्ग प्रधान परिवारया थकालिं, अनं लिपा निम्हम्ह न्वकू, अनं बहालय् दच्छि न्यंक पुजा याइम्ह द्यःपालाया खड्ग सहित पाया जात्रा पिकाःगु खः। अथे हे थुगु जात्राय् प्रधान परिवारय् थुगुसी बूम्ह दकलय् क्वकालिम्ह काय्मचा सुयात जा नके धुंकी वयात सफू ज्वंकी धाःसा मेपिन्सं खड्ग ज्वनाः जात्रा सम्पन्न यायेगु याइ। थुगु जात्राया मुख्य अगुवाइ बँ पायः अर्थात् ह्याउँगु वसः पुनाः खड्ग ज्वनाच्वनीपिं निम्ह मनुखं याइ धाःसा छम्हय्सिनं राक्षसया चित्र दुगु भुयु फसि ज्वनी, अले छम्हय्सिनं बौ अर्थात् जा व स्वां दुगु देमा ज्वनाः थंबहिया थीथी थासय् चाःहिलेगु याइ। थुगु जात्रा येँ दकलय् मध्ये अप्वः पर्यटकत च्वनीगु थंबहिलय् जुइगु जूसां नं पर्याप्त मात्राया प्रचार प्रसारया कमी ओझेलय् लानाच्वंगु धकाः स्थानीयतय्सं जानकारी ब्यूगु दु। दँय्दसं थें थुगुसी नं मोहनीया इलय् नेवाः बस्ती बुंगय् जात्रा जूगु दु। सल्चा जात्रा नाप द्यःखः जात्रायात कयाः श्रीकृष्ण महर्जनं तयार यानादीगु छगू रिपोर्ट न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं महत्त्वपूर्णगु बुंगय् दँय्दसं थें थुगुसी नं मोहनीया इलय् जात्रा जुल। सांस्कृतिक बाजं थानाः आकर्षक जुइक सलयात गया थें यानाः बाजंया तालय् प्याखं ल्हुइगु ज्या यात। उगु प्याखंयात सल्चा प्याखं धाइगु खः। सल्चा प्याखं नापनापं बुंगय् त्वाःत्वालय् द्यःखः जात्रा नं याःगु खः। लिच्छवि कालय् बस्तीकथं नालातःगु बुंगयात इतिहासय् अमरापुर धकाः नं उल्लेख यानातःगु दु। मोहनीया इलय् जुइगु उगु जात्राया झ्वलय् नवमी, दशमी व एकादशी स्वन्यंकं जात्रा जुइगु खः। मोहनीया दशमी खुन्हु याइगु जात्रायात मनकामनाया जात्रा नं धायेगु यानावयाच्वंगु दु। द्यःखतय् तयाः आजु व अजि द्यःयात जात्रा याइगु खः। बुंगय् मनकामना माईया जात्रा जुयाच्वंगु इलय् गोर्खा जिल्लाया मनकामना माईया देगः बन्द जुइ, पुजाआजा तकं बन्द जुइ। उकिं बुंगय् जात्रायात विशेष महत्व बियावयाच्वंगु दु मोहनीया जात्रा। नेपाल मण्डल समाचार, हाकनं छकः मू मू समाचार। संविधान संशोधनया सवालय् सत्तापक्षया नेतात हथाय् चाल। प्रमुख प्रतिपक्षी एमालेया नेतात हथाय् धाःसा मचाः। संविधान संशोधन मयासें सेना परिचालन यानाः चुनाव यात धाःसा गुगुं नं हालतय् असफल यायेगु संघीय गठबन्धन नापं मधेसी मोर्चाया नेता रामनरेश रायया ख्याच्वः। मोहनीया झ्वलय् येँया मरु गनेद्यःया जात्रा बुधबाः तःजिक क्वचाल। ख्वपय् ग्यानापुगु नापं अजू चायापुगु खःम्ये जात्रा नं क्वचाल। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।